अपन अपन पति के, त कहाँ पाबे ददा, आजकल कबे तभो नइ लग रे। ले नइ लगड़ त तोरे गोड़ ह पिराथे, हमन मरत रहन कमात धमात हन ते। अउ रात भर नइ लगड़ा गा, ले भई के आराम कर कर। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति ल भोजन दो, ओकर बाद तुमन ल भोजन पाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन देबे तहाँ तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन ना कतकन देबे, अब जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा प्रसादी बचा दिस, उही महाप्रसाद। हाँ, पति जूठा प्रसादी बना दिस, उही महाप्रसाद। उमे ते हेर अउ खा, हे नी? ये पति जूठा प्रसादी महाप्रसाद। कइसे? बने पति के भई, देवता पति। हे नी? आजकल कहाँ पाबे? हाँ, मंदहा दरहा पति, लार मार शरीर टपकाय तेला थोरे खाबे, वो त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कहि दे, त मंदहा के थोरे के दादा बने पति। तोला देवी समझे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा पी के लार मार ल टपकाय तेला थोरे खाही कोनो, अइसन नहीं। जूठा पति प्रसादी, महाप्रसादी, उमे हेर अउ खा। ये त आजकल कहाँ पाबे? वो तो जूठा खाना छीना पाप हे, वो तो कोरोना लगथे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो छीना पाप हे, जूठा ल काला खाबे ते। अउ मइनसे बर आहे गा वो बीमारी, अउ दूसरा बर आहे नइ आय। कइसे? तुंहर गाँव कुकुर ला लगे हे कोरोना? धुन वैक्सीन जब कुछ का हे बेचारा, न मास्क नइ बांधे, तोला कोरोना हो हे, तोरे जूठा ल खा दिही, ओला कोरोना हो हे, तोरे जूठा ल खा दिही, गाँव भर ला हो हे, सबके जूठा ल खा दिही, अउ वह डामर रोड में सुत देथे। आ चपक तोर हिम्मत हे ते कहे। वो रोज दिन ट्रक चलत तेमे नींद भर सुत जथे, हमन वहाँ गद्दा लगे हे तेमे नींद नइ परे, काबर? डर हे ना मरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन बीमारी में थोरे मरिन वो, कई झन डर में मर। हव, परोसी ल कोरोना होगे, ये बबा नहाथे बबा, हमरो घर आ जाही का, वो डर में मर गे। पहिली एक ठन गाना बने रहिसे, तब गब्बर सिंह कह के गया, वो मर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। ये डर के मरे बर, ओला भगवान नइ मिले हे। हाँ, मरे बर डर रही ते भगवान मिलही। भक्त प्रहलाद, वो चिता म बइठ गे। चिता म बइठही ते बाँचही, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। वो फुहारा दे तेमे प्राण निकल जाय। कइसे? भक्त ध्रुव 5 साल ले अपन दई ददा ल छोड़ के निकल गे, 5 साल के लइका। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस, न लाइन नहीं, हे नहीं, न माटी तेल नहीं, कहाँ तुँहर चिमनी उमनी। इरी बिछुरी चाब देतिस, बाघ भालू खा देतिस, लेकिन डर ल त्याग के वो प्राण ल सौंप के भगवान के आराधना करिस, एकरे सेती ओला भगवान के प्राप्ति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। काय संगवारी मन कर जाबे का? इदे, इदे को चल। तोर संगवारी कर जाबे का? ओ कर दई देख, तोर से नइ संभले। ओला कहीं लागही त ते पूरा करबे। बने कथों में। दिन मान होथे, रही जाथे, अंधियार होही तो दईच कर जही वो, दूसरा कर नइ रहय। त ये मया के मारे ये धरे। अउ कहीं लागही ओला त लेगबे का कथों ते। ओतका जुवार ओकर दई खोजबे ते। बात समझ आत हे? ध्यान कथा म रहे बाबू, ओला ओकर महतारी ल दे दे, वो संभाल लिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो ना, कथा म विघ्न मत हो। हाँ, ध्यान लगा के, अउ अपन अपन लइका ला अपन अपन संभालो। ये लइका खेलाय बर नइ होथे का, ढील दे हते, वो जेती पाथे तेती जात। हे नहीं? त वइसन नहीं, कम से कम उही संस्कार ल बनाय बर हमन कथा बोलत हन। वो लइका कम से कम माता गोद में रहय, तो ज्यादा संस्कारित होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। काय बांटत हे? उमन उसने उसने गड़बड़ करही बाबू, हे नहीं? तहान एक कन होही, तहान रसगुल्ला बांटही। उहाँ बांट जही तेला कइसे करही, बांट दे उधर। हे नहीं, बटई खवई पेन समय निकल गे, फिर कथा आनंद नहीं मिल पाय, गड़बड़ हो। ध्यान सबके भटकथे। अभी 2 घंटा कम से कम खवई पियई बंद करो, हे नहीं? हाँ, अबे भोजन पा के तो बइठे हन, पानी पी के बइठे हन, कम से कम 2 घंटा खाना पीना मुंह ल बंद कर, भगवान के नाम ले। हाँ, त खवई पियई। दे न गा, दे न गा, दे न। वो तीन चार ठन झोंका हे, अउ अइसे पिचकत रही। पानी पाऊ कर। एको करी टोंड़का होगे, दूसरा के गीत तहन झगड़ा होगे। ये तमाशा होता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, व्यवस्था करना अच्छा बात हे, लेकिन वो एक तीर में रख दे रहो, जब प्यास लागही ते जही अउ पीही। हाँ, सब बर जगह जगह व्यवस्था बनाहू तो ओकर लाइक जगह नहीं हे अउ ओकर लाइक श्रोता नहीं हे। कइसे सबके ध्यान ओती बंटही तब फिर कहाँ बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो सूत्र पकड़ना चाहिए कथा में, वो सूत्र नहीं पकड़े। हाँ, सबके ध्यान भटक जाथे ना, त कहाँ के हो तो खवई पिए में ध्यान लग गे, अई काय बांटत हे, ये खतम, कथा से ओकर मन हट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब हाँ, विघ्न मत आए कथा में, खाली खवई पिए हो तो जीवन भर हे, यहाँ उठबे त खाना खा डारबे बफर सिस्टम में, कम से कम 2 घंटा कम से कम खाना पीना त्यागो। यही तो सार हे, तब वो कथा पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, अब कोई अउ बांटे वाला ला एलाउ मत करो भैया, गांव सियान मन ध्यान दो, हे नहीं? सब तो खा पी कहाँ हे, अउ काकर खंगे, कहीं बिना खाना होही ते मन जाके पी लिए अपन, गड़बड़ होथे ना। ये सब समझो बात। एक झन ल देबे, दूसरा के जी उठाथे, आई, मोरो मुंह सुखाथे। अउ ओतका जवान ल नहीं सुखाथे, पानी नहीं रहिता। वो पानी देखथे तहन सुखाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में ध्यान दो, बटई बटई बंद करो। अब जो भी बांटना हे, तेला अंतिम में बांटू, वो घर वाला ल चेता दे। नहीं तो ते रात भर बांटबे, हमन जात हन, हमर कर समय नहीं। हम सोच बुता हे मोर में, बता दे। भाई, खाना पीना पंडाल अलग लगे, वहां खाओ, ये तो कथा पंडाल हे, इहिंचे खाबे पीबे। तब श्रोता के इच्छा कोनो पूरा कर सकथे का? ओती कर बइठे बइठे पनीर ल झेलहूं कही तक नान देबे का? बोल, बंद करो, पानी वानी कोई जरूरत नहीं हे पियाए के। हाँ, वो ज्यादा परिस्थिति खराब होही तेन हमर कर भेज दे, हमन पिया देबो। मैं बने कथों। एक कनी भगवान बर हमन कहीं चीज ल नी त्यागन, अउ हमन ल कहीं मिल जाए, कबो तो मिल जाही। तपस्या कर नी सकत, दान पुण्य हरिचंद सही दे नी सकत, कम से कम कथा में 2 घंटा मन ल लगा के बइठ, त वहू कर अइसे, अइसे चुचरत रबो कहाथे आदमी। वो देख ले, उधार बांटे ते मन ल देख ले, वो देख। ओकर मन लगबे नइ करे, काबर वो पानी मन लगे ओकर। अइसे नान चन तोड़का करही अउ पिचकत रही। वो सिरात ले कथा नहीं सुने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो पानी वानी बांटना बंद करो, कोई प्रकार के निषेध मत हो कथा में। कथा रेगुलर चलथे तब कथा समझ आथे दाई ददा। ये फिजूल के बात बोलना पड़त हे। यूट्यूब चलत हे, तोर गांव मन ल दुनिया देखही। अइसने से गोठियात होते डलही तब बनही, ओतका धूल में कटवा दूं, आप चुपे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, ये हल्ला करिस नहीं। हाँ, आरती करबो। शर्त हे, ये दादा का जे हल्ला करही, ये दारी आरती करना हे, मैं बता दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा my dear मस्ताना, टांग में डिस्को हे वो, हाथ तो ऊपर करो। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, आई गाओ दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। वो खड़े हे मन, तुलाराम पार्टी। हाव, सब ला हाथ टांगना हे दादा, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। कम से कम हाथ लग बने टांगो। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। जय। विष्णु जी, हाँ, शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे, ओतकी जुवार देवता मन पहुंच गे दादा। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। लक्ष्मी पैर दबावे हो। लक्ष्मी पैर दबावे हो। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे लगे देवता मन, "आओ, आओ, सब देवता कइसे आत हो?" का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे। वो तो मारत हे गा हमन ला। कथे, "कोन हा?" कथे, "तारकासुर हा।" "काबर जी?" कथे, "नाचा देखेन महाराज।" विष्णु जी कहे लगे, "एकरे सेती तुमन ला अमृत पियाय रहेन, देवता हो करम ले बिगाड़ डारे।" का करन महाराज, गलती हो गे। हाँ, तो ओकर मरना काकर हाथ में हे? कथे ब्रह्मा जी वरदान दे हे का? शंकर जी के बेटा होही ना, ओकरे हाथ में वो मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर हे, छंदा ते कहे। हाँ, ओला धरो, ढीलो मत, ढीलहू तहन मैं पहिली बताए हूँ ना। हाँ, लोग लइका ला अपन अपन धरो दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हाँ, भगवान के चरण कमल में स्वर्गीय उग्रसेन ध्रुव, ग्राम उलवा से 50 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे लगे, काकर हाथ में ओकर मौत हे? कथे, तारकासुर के मौत ह शंकर जी के बेटा होही ना, ओकरे हाथ में मरही, कथे महाराज। अरे, त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं। अब कइसे करहूँ? कथे, कोई तो उपाय बता दे महाराज, हे नहीं? कथे, एके ठन उपाय हे, शंकर जी तपस्या ल टोरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तपस्या टूटही तहन बातचीत ल मैं कर दूं, मैं गोठिया बतरा दूं। अइसे किहिस नी, देवता मन कथे, त चल न कथे, ते टोर देबे तपस्या ल। गुस्सिया के विष्णु जी, तुमन मोजरा दे दो, का मैं मरे ल जाहूं। कोन हे नाचा पार्टी बनाई देवलोक में, सब झन कामदेव तक नाव लेती। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हूं यार, तुमन नचवाय तब नाच दे। कथे, ते जा, शिव जी समाधि टोरबे। मैं नहीं जाऊं गा, मरी जाहूं। कथे, हाव, मर जाबे, जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। कइसे? मैं नहीं जाऊं महाराज, मैं मरी जाहूं। कथे, हाव, मर जाबे। अब मरबे तेकर फायदा बतात हूं कइसे। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही ददा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस ल झोंकथे। जायदाद ल लेग देबे का मरइया सन? परिवार उपयोग करथे ओकर। अब ये मरही त का फायदा पाही महाराज? तब कहे लगे, कामदेव, अभी मरबे ना, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त, हाँ, ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे, हव। तब तो कामदेव कहे लगे, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, 10 घांव मर जाहूं मैं ह। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे तेमे काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब? कामदेव जानत रहिसे कि शिव जी समाधि टोरहूं ते मैं नहीं बांचों कहे, हे नी? लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लगे कामदेव रति, दोनों जात हे कहां? शिव जी के दरबार। तग हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। शंकर जी महाराज माला धर के बइठे अइसने, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कही। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब माला जाप करत हे, तपस्या में लीन हे, ओतकी जुवार पहुंच गे कोन? कामदेव रति, दोनों जाके नृत्य करिन उहां गा। नाचत भले नाची, तपस्या नहीं टूटी। राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहां राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी सकिस तपस्या ल टोरे ल ना कामदेव, त उठाइस, हाँ, धनुष बाण अउ शिव जी के हृदय में चला दिस गा, काम के बाण। त शिव जी के हृदय में काकर निवास हे? रमेश्वरी के, शंकर जी के हृदय में काकर निवास हे? राम जानकी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाण चलिस नहीं, त तपस्या टूट गे, शिव जी त्रिनेत्र खोल दे। अरे, मोर तपस्या में विघ्न करने वाला कौन? शंकर जी के बीच माथा में आँखी हे, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। ज्यादा गड़बड़ करे ल धरथे, तेकरे बर ढीलथन हम। चंचल ल लेसा गे गा कामदेव का, अउ लेसा गे त ओकर पत्नी आ गे रति ह, भांटो कही। हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, ओ जीजा कथे ते मोला नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जियाय मरही। तोर बबा नी बांचे, तोरे जीजा मर खा का हे का? दीदी अउ भांटो, कइसे? ते रोज जीजा कहाथस, एक दिन ओला भांटो कहि देख, ये भांटो कबे नहीं, वो लहुट के आ जाय। काय के रे कथे भांटो, इसनेच कबे आई कहे। छत्तीसगढ़ी पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बात ह हृदय में उतर जाथे, ये पावर। छत्तीसगढ़ में रहि के हमन वो भाषा नहीं बोलेन त फेर का मतलब हमर जनम धरती, जनम लेहन के का? सब अपन अपन भाषा ल बोले बर प्रखर हे, हे नी? बंगाल से आही त बंगाली बोलही, उड़ीसा ले आही त उड़िया बोलही, कइसे? महाराष्ट्र ले आही त मराठी बोलही, सब अपन अपन भाषा ल बोलथे नी। छत्तीसगढ़ के मन अतका कमजोर हन ते हमन छत्तीसगढ़ के अउ छत्तीसगढ़ी नहीं बोलन। ये दुख के बात हे, हे नी? शर्म लागथे हमन ला। अउ हिंदी शुरू करे ल धरही, अउ पूरा हिंदी नहीं जाने, आखिरी में अउ छत्तीसगढ़ी में उतर जाथे। त ते बेइज्जती करत हस नी, ओला शुरू ले छत्तीसगढ़ी नहीं बोलत दादा। अउ कतका पावर हे, हिंदी भले मातृभाषा हे, लेकिन हिंदी जहाँ काम नहीं करे, तहाँ छत्तीसगढ़ी काम करथे, हे नी? उहिच ल ते हिंदी में बोल, अउ उहिच भाषा ते छत्तीसगढ़ी में बोल, एको झन ल बोल देते, खाना खा लिए का? हाँ खा लिए, बात खतम। खाना खा लिए का? हाँ खा लिए। वो नहीं बताय वो कही। अउ उहिच ल छत्तीसगढ़ी में बोल, भात खा डारे बहिनी कही, खाय हँव, एक कौंरा उपरहा झेले हँव, पनीर एना झेल देहूँ कही। वो साग ल तक बता दी। बात समझ आथे? त हृदय छूथे छत्तीसगढ़ी। जो बात ला नहीं बताना चाहिए ना, तहू आज सामने वाला आदमी तोला बता दिही, अतका पावर छत्तीसगढ़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती चारों जुग में छत्तीसगढ़ ह नामी हे। सिंगी ऋषि छत्तीसगढ़ के, वाल्मीकि महाराज छत्तीसगढ़ के, 12 बरस बनवास राम जी बिताइस ते छत्तीसगढ़ में, सबरी कहाँ के? छत्तीसगढ़ के। उधर कहाँ का जो दे डहर कमार भुंजिया, हमरे डहर हे बनवासी मन। कइसे? भील जाति कोती कहाँ पाबे गा? उधर कते कर भटका मत कब पाबे ते। वो सबरी कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। तो भगवान के, हाँ, कृपा होथे तब अइसन देश में जनम हमन ल मिले। राम के ओकर महतारी के जन्मभूमि हे। अब इहाँ हमन जनम लेके घलोक अपन कल्चर ल हमन भुला गेन त फेर का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ल लेसा गे काम देवता ह, भांटो कथे, काय नोनी, तोर साढ़ू ले दे, कथे, साढ़ू हो कोनो अधर्म करही ते मोर कर नी बांटे, त मैं कइसे करहूँ? कथे, ले, मोर वरदान हे रे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही ना, तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही, उही तोर पति हे। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथो ते। जा, तब तो रति एक बन के आगर हो चले लग गे, देवता मन जाग गे, देवता मन कथे, चलो शिव जी कर जाबो, तपस्या टूट गे, कथे, नी जा, अभी एक झन ल लेसे, साढ़ू असन ल ले दिस, हमन ल भुर्री बार दी। तब कोन ल लेगबो? कथे, विष्णु जी ला। चल महाराज, शिव जी तपस्या टूट गे, हमर सेती गोठिया बतरा देबे। कथे, ले भाई चलो। आघू म विष्णु जी अउ पाछू म जम्मो देवता चले लगे। कहाँ जात हे? शंकर भगवान के दरबार कैलाश पर्वत। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। जी देखिस विष्णु जी ना, खड़े हो गे, हर हर महादेव। आव जी, कइसे आ? सब देवता ले, देवता मन ला कथे, "तुमन मत बोलहू, मैं बोलहूँ।" त ओकरे बर तो तोला लाने हन महाराज। कइसे आत हो महाराज? तब शिव जी कहे लगे, विष्णु जी कथे, "लइका मन के इच्छा हे गा।" कइसे? "ददा के बिहाव देखबो," कहाथे कि। विष्णु जी का कहाथे? "लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो।" शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, दुनिया के देवता।" बजान ढोलक ला फोड़ दिए हो, कम से कम ताल ला बने मिलाओ। ता दुनिया के देवता, देवत हों नेवता, तबला सिखाथे, एहा मनौता। दुनिया के देवता, देवत हों नेवता, तबला सिखाथे, एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। शिव जी कहे लगे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम फूटी कौड़ी नहीं हमर कर, हम समाधि ले अभी उठत हन। कहाँ के लोग लइका?" शिव जी कहे लगे, हाँ, देवता मन कथे, "हे भगवान, ये शादी नहीं होही, त लइका नहीं आही, अउ लइका नहीं आही, त मरे नहीं, वो नहीं मरही, त हमन ला दूचरही, कइसे करा?" तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, हे नहीं, हाँ, दुनिया कल्याण करे बर आपके विवाह करना जरूरी हे। हाँ, ये सब देवता की इच्छा हे।" कहे लगे, "का जी?" हाँ, त बिना लड़की के कोनो कुमारी के थोरे विवाह हो जी, मैं एके झन मुंह बांध के किंजरत रहूं का? अइसे कही तब तो विष्णु जी कथे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता मरत मरत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। अब मैं वरदान दे हूं महाराज, उही सती माता पार्वती के नाम से जनम ले हे, मैना गर्भ से। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ला कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले होश संभाले हे पार्वती, तब ले तोरे आराधना करत हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जब ले पार्वती जनम ले हे, होश संभाले, तब ले शिव जी के आराधना करत रहा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेले पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। जब ले होश संभाले हे पार्वती मैया, तब ले शिव जी के आराधना करत हे। पूजा पाठ के समान थारी में अइसने अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल अइसे। अउ मर्यादा से मुंह ढांके हे, माता मन के मर्यादा। एकरे सेती तुमन ला देवी कथे, देवी। ये दे, हमन ला नहीं कहा देवा में बा कहे। गली म जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाय। अतका नावा नेवा नीन, आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगाथे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही, दसों इंद्री जीत के राखे हे, तेकर नाम शैलेंद्री, मुंह कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नहीं कहंव दाई हो, नहीं आहे तेला कहा। अक्कीच आदमी थोरे हो, झलक में आऊ हे, कई झन आए कि नहीं? अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आते हैं, मैं नहीं जाऊँ बन्नी, खातो तहन सुतों रे, हाँ। तो सुतेच बर जनम धरे हे। अरे एको कनी कहा जा भगवान के कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शिवलिंग बना हे, पार्थिव शिवलिंग, जल अभिषेक, दूध दही, बेलपान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कैसे कैसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा सरस्वती बइठार कहाँ जाइए? बइठ, बइठ, कहाँ चो जाए प्रोग्राम हे का तोर? जाबे जा। बने बताए बात बने होथे नहीं वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाए बिचारी ना कि आप तो कैसे करी? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा सरस्वती लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन से बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगाए ते काय? माता जी चंदन आप मन लगाथे। त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथे? दुनिया के मन पाँव पड़थे कहिके। धुन फैशन बर एक अथे। गुरु बनाबे तहां गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे हे, एक के गद दिही तो ददा नी बांचस। तब तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, टीप नाक ले सरेरही चेथी जात ले जा, इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे बहुत जीवन की मुक्ति। तब चंदन दगा न देगी, दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, भारत के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, भारत के सब सगा हे। जय। सुंदर। शिव जी जब ले होश संभाले हे पार्वती, तब ले आराधना करे लग गे, है ना? 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करे हे पार्वती। अउ काला खा के? बेल डारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल पान ला खा के उपासना रही। अर्पण कियो बेल पान ला खा के उपासना धारण करे हे, एकर सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल उसने कोनो उपास रह सकथन? बेल डारा ला खा के? काली उपास रहना त आज व्यवस्था करवा दी। हव, केरा लान देगा, काली हम उपास रबो कर। अउ दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो, त शरीर ला धांसत हस, दुख ही काला उपास रथे। हमर छत्तीसगढ़ी कहावत काबर लागथस रे, उपास धांस तेकर संग, त उपास समझ आथे, धांस का हे कथे। वो तो धांसे हे शरीर। हम तो जीवन भर सेव केरा दे दे, हम नहीं खान भात। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन मिलत हे, त वो उपास हे वह। अउ लांघन ल घलोक उपास नहीं कहाय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। लांघन ल उपास नहीं कहाय। कइसे? अउ कते ल उपास रहे के, खाना नहीं खाना हे, जेमन मोट डांट, उठे बइठे नहीं सकत हे, ते 9 दिन ले झन खाए को कनी वजन ह कम हो जाए। त लीडिंग लाड़ंग हे धजा पताका सही, जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, तिही मन वहाँ नवरात्रि में तपनी तपत हे। अई मैं हर साल नवरात्रि रथों, हव, 9 दिन उपास रबे दुखही अउ दसरहा दिन बाटल चघाबे ते। अई नहीं, अउ दुर्गा मैया दोष लगही हो। अई दुर्गा माता के उपास रहिस बहिनी, दुर्गा माता घलोक नहीं देखतिस या कथे, ओला तो देखत हे, 1 रुपया में चौर मिलत हे फोकटे हो। मनमाने खा ले, अउ पूजा कर बने, भूखे भजन न होय गोपाल। मन ह तोर लगबे नहीं करी भजन में, तब भजन हो सकथे का? आत्मा तृप्त हो जाए, है नी? शरीर स्वस्थ रही। हाँ, भोजन करबे शरीर पुष्ट होही, अउ भजन करबे तब आत्मा पुष्ट होही, अउ दोनों सबल होही तब भगवान के, हाँ, प्राप्ति होथे। शरीर दुर्बल हो गे ते जोग हवन नहीं हो सके, पूजा नहीं हो सके। जैसे मन ह खराब हो गे, है नी, त फिर भजन में मन लगबे नहीं करे, अउ मन ह नहीं लगही त भगवान ह मिलही कइसे? त सबले ज्यादा जरूरी भजन। भोजन ल पा ले, त बइठ के करत रहिथे। ओकरे सेती तो पूछिन गा अभी हमला, इहाँ आइन तक। अभी भजन करके खाहू तुन, अभी ना। तमाशा झन गोठियाते। हम खाबो तब बइठबो। हव, चार ठन रोटी दबाए हंव तब बइठे हंव। इहाँ लुकहूं त रसगुल्ला ल जोरही ओमन। तमाशा तो सब ल बफर सिस्टम देबे, त हमन ल रसगुल्ला ल देबे। फालतू थोरे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे? त भूखे भजन न होय गोपाल। हाँ, तोर आत्मा च शांत नहीं हे, त भजन कहाँ हो सकथे? कइसे? एकरे सेती भंडारा होथे, बड़े-बड़े लंगर होथे। हाँ, मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे प्रभु के चरण में। मन को लगाना प्यारे प्रभु के भजन में। मन को लगाना प्यारे। हाथ ला टांगो। हाथे हे नहीं टंगई होही, मन ह काला लागे। कइसे? अभी उहाँ खाए हो का? मन इच्छा? कई झन मन तो जेला पाइन तेला झेलिन होही। उहाँ मन इच्छा हे नहीं। हाँ। बड़े-बड़े साधु मन के जगह में जाबे, पंजाब जा, पठानकोट जा, हे नहीं, अयोध्या, काशी, बनारस जाबे ना, त बड़े-बड़े लंगर होथे। हाँ। हमन एक घांव गेन, चलत रहन गा, पंजाब पठानकोट, त सरदार मन के बड़े-बड़े गुरुद्वारा, वो सरदार मन बलाए, "आओ, आइए, आइए।" अउ बइठारे, भोजन दे, कंबल दे, 5500 रुपया दिही, वो भोजन करही तेल कम कपड़ा दिही अउ पइसा दिही, तब वो भंडारा सफल। ओती उसने भंडारा चलथे। अउ जे जानत हे साधु ते मन एती नइ आय। वो विधा, वो कहाँ चाउर मांगे लगी? वो तो सोच भाई, तोर भंडारा भोजन करही, कपड़ा लत्ता दिही, पइसा कौड़ी मिलत हे, ते अउ भीख मांगे लगी। अतका बड़ बड़ उहाँ लंगर होथे, भंडारा होथे, उहाँ नहीं, सब कपड़ा लत्ता, पइसा कौड़ी, भोजन सब दिही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भंडारा देवइया गिनती नहीं हे, कब कोन भंडारा देथे तेकर। हव, अयोध्या चल देना राम जन्माष्टमी में, टीपा टीपा, ट्रक ट्रक घी आथे, नाम वाम नहीं बताय। अरे काकर कोन सेठ के कथा, तुमको लेने से मतलब यार, नाम से क्या मतलब, भगवान जानता है कहि देथे। टीपा टीपा, ट्रक ट्रक टीपा घी उतर जही, लेकिन नाम पता नहीं लगे। काबर? भगवान के शरण में देथे सब, ओकर का बोले? वो तो कतको ट्रक हमन ला देथे, त एक ट्रक दे बर का हे नहीं? ये बात हे दादा, तो दान दाता घलो कमी नहीं हे। हाँ, तब तो धर्म टिके हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया उपासना धारण करे हे, 86,000 वर्ष। त सतयुग में आदमी के उम्र कतका रहिसे? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए सतयुग में आदमी। मांस के गलत ले तपस्या करे। भगवान कथे, "जादा नइ जियान भइया।" कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार। त कइसे करबो? त त्रेता लग गे। अब त्रेता लगिस ना, त 1 लाख में एक सुन कम करके 10,000 बरस कर दी। 1 लाख में एक सुन कम कर दे, 10,000 बरस हो गे। राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 बरस। वहू म लला वाला आगे ददा रावण ह। हे नहीं, भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो त लला लला कथे यार। उम्र जादा रही त लला लला कही। त एक काम करो, द्वापर लग गे। अउ द्वापर लगी तब 10,000 में एक सुन कम कर दी, 1000 बरस हो गे। कृष्ण के समय में आदमी के उम्र ह 1000 बरस। वहू महाभारत हो गे ददा। भगवान कृष्ण कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो मर्डर करत हे आदमी। भाई भाई मारत हे, तब वो जादा जिया का कर? तब कइसे? कलयुग आ गे। अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दी, 100 बरस। सतयुग में आदमी के उम्र कतका रहिसे? 1 लाख। त्रेता लग गे, एक सुन कम कर दे, 10,000। द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दे, 1000। कलयुग आ गे, 1000 में एक सुन कम कर दे, 100 बरस। उम्र घटत आथे ना। हाँ, अभी हमन उम्र ह 100 बरस के हे, अउ यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर व्हाट्सएप करे हे तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बता दूहूं कहिके। त गा, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। 10 साल में अउ का करही आदमी? कहीं जाके दूसरी में रेंगही। कइसे आ गे रे? वो तो कोरोना झपा गे, वो काला रह दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जिंदगी चार दिन के ना, त ओला सत्संग में लगा, मन ह लगे रहे भगवान में, तब ये उम्र के बढ़ोतरी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं तो कब मरबो तेकर ठिकाना नहीं है दादा, काल ह सबके जेब में परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो फोन आ जाथे नहीं तो कटोरा का दे देगा, तोर काल आ गे। कइसे? काल ला सब जेब में रखे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाबा की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्रांशी ध्रुव के ओर से 10 रुपए द्रव्य दान अर्पण। हाँ, कुशाग्र ध्रुव गोंगल से, हितेश्वर ध्रुव, एमन द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुनील साहू, फॉरेस्ट विभाग झलप से 200 रुपए द्रव्य दान अर्पण। लल्ला साहू रायपुर से 50 रुपया द्रव्यदान, हाँ, नानक दास चौक बेड़ा से द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। लोहित मेडिकल झलप से 200 रुपये द्रव्यदान। राजेंद्र साहू, हाँ, सिंघरूपाली से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। मनहरन साहू, जगत राम साहू, 100 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पीहू साहू, साहिल साहू, प्रियांशी, इकर मन के ओर से द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे, त शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे ल कोन जही जी? कथे सियान मन ल भेजो, त कोन सियान? सप्तऋषि, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, एमन सप्तऋषि में गिनती। हाँ, तुही मन जातेव महाराज। शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तय कर देते। संत मन कथे, अरे, हाँ, ओकरे बर भगवान के काम करे बर तो साधु बने। ले ठीक हे कहिके साधु मन चले लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तपस्या करे ल बइठे हे, उही मेर जाए लग गे साधु मन। तब भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे चोला, का होगे रे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे चोला, का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। अरे कम से कम भगवान के नाम ल जपो, चाहे जहाँ भी रहो, घर में नहात रहो, चाहे काम करत रहो, भगवान के नाम ल लेत रहो। ये कहना हे संत मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहुंची पार्वती तपस्या करत हे ना, देख के कहे लग गे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, ते काकर बर याचना करत हस ओ? तब तो पार्वती कहे लग गे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर याचना करत हंव। कहे लग गे, बेटी, अतक सुंदर हस, हे नी, न रहे के ठिकाना नहीं हे, न घर, न घाट, न खाए के चिंता, न सुते के चिंता, वो तो रांधे तक नहीं, मांग के खाथे। अब तोला का, कते कर राखही ओ, अतक सुंदर हस बेटी, हमन तोर बर जोरदार छोकरा खोज देबो। वो बैकुंठ श्रीपति, विष्णु जी असन कहाथे। पार्वती कथे, बाबा, मैं कसम खा के बइठे हंव गा, मैं किरिया खा डारे हंव। का किरिया? हे नी? अजी जनम जनम तेरा घर हमारी रामा सीताराम। जनम जनम के बंधन हमारे रामा सीताराम। हरौं शंभु मैं तो रहब कुंवारी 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 रामा सीताराम। मैं किरिया खाए हंव बाबा, कइसे? जनम जनम ते रंगा रहा मारी, अउ बरौं शंभू न तो रहवँ कुंवारी। शादी करहूँ केवल शंकर जी संग, अउ नी होही नहीं त कुंवारी रही जाहूँ, फेर बर बिहाव नी करहूँ। देख, कतक पन तपस्या करत हे पार्वती। संत मन देख के कहे लग गे, "अरे एकर भक्ति में, हाँ, अविरल हे भैया, एला भटकाय नहीं सकन।" संत मन कथे, "बेटी, चल ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो, अउ चल तोर पिता के घर में।" "सही कथो बाबा?" कथे, "हाँ, चल।" हिमांचल देखे संत मन ला स्वागत करे लग गे, "आओ, आओ महाराज, आओ।" संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत के चरण पड़ना कोई मामूली बात हे? कइसे? एकरे सेती संत के चरण वंदना करथे, चाहे गुरु कोनो हो, गुरु हा, हाँ, अनेक रूप धारण करे हे अउ सबो के रद्दा एके ददा, हे नी? चाहे गुरु नानक हो, चाहे कबीर हो, चाहे घासीदास हो, चाहे सूरदास हो, तुलसीदास हो, चाहे कोनो गुरु बनाव तुमन, वो गुरु एके ठन रद्दा बताही, ये भवसागर से पार होना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब इहाँ रायपुर जाना हे त कई जगह पुलिया परथे नी, कई जगह पुलिया परही, मतलब वो पुलिया ल पार करे बर, हे नी, नदी ल पार करे बर पुलिया बने हे, त इसने भवसागर ल पार करे बर भगवान ह गुरु के रूप धारण करे, अनेक रूप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जेकर गुरु के चरण पड़ गे, उही करे जम्मो तीर्थ आगे, समझ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन गुरु नानक हा, गुरु नानक सरदार मन के गुरु, गुरु नानक गा, अब गुरु नानक देव सुते रहय कति, जे डहर मस्जिद रहय, ती डहर पैर रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के रूप हे, ओला मंदिर अउ मस्जिद से का करना हे, हे नी? तो मस्जिद डहर पैर रहय, ती डहर सुते रहय, अउ नींद परे हे गा, उहाँ ले हाजी निकलिस, मुसलमान मन के ओकर पूजा करथे तेला हाजी कथे, हमर में पंडित कथन, हे नी? वो हाजी निकलिस अउ देखिस कथे, "अरे, ये मस्जिद तरफ पैर करके सोए हे, ए संगी उठो, अउ उधर पैर करो," किहिस गा, नींद लगे रहय। गुरु नानक भाई, संत मन ला कोई चीज के फिकर नहीं, तो बेधड़क नींद पड़थे ओमन। ओला का चीज के चिंता हे? कइसे रबी फसल बोही हो? धुन बोना झोंक, वो सब ला देने वाला वो हे, हे नी? मोला भूखा राखबे तब अच्छा, अउ भोजन देबे तब अच्छा मालिक, मैं तोर भरोसा में हूँ कहिके संत मन बेफिकर सोथे, ना ओला गद्दा लागे, हे ना? हाँ, ना ओला कोई प्रकार के असुविधा नहीं, जेकर ओकर मन आगे उही कर बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मस्जिद डहर पैर करके सुते रहय गुरु नानक देव, अउ हाजी निकलिस ते कथे, "संगी, उठो, यहाँ से पैर करके मस्जिद के ओर सोए हो।" अब नींद लगे रहय गा। ये हाजी उनिस न पुनिस, अउ गुरु नानक के पैर ल धरिस, अउ पैर ल धर कइसे एती करहूँ कहिके अइसे घुमाइस गा। एती मुड़ी कर हमन मस्जिद डहर, अउ गोड़ ल ओती कर करके अइसे घुमाइस, वो अइसे घुमाइस नी, त जेती घुमाए तेती वो मस्जिद ह घूमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेती वो पैर ल घुमाए ना, तेती वो मस्जिद अइसे घूमत जा। अइसे पैर ल करिस, हमर मस्जिद डहर पैर रखे रहिसे, एती घुमाओ कहे, मस्जिद नहीं होती। एती देखथे त जेती पैर रहय, ती डहर मस्जिद ह रहय ददा। एती फेर घुमा, एती आ जा, एती चारों मुड़ा घुमा डारिस, वो मस्जिद उही डहर घूमिस, हाँ, वो हाजी पगला के भाग गे, ओकर ले नइ सकों ददा एकर। ये तो मस्जिद डहर पैर मत कर कहिके अइसे घुमाथों, ते मस्जिद ह घूमथे। ये मस्जिद घूमत हे त मैं घूमत हूँ। त संत के चरण में ही तो हे नी भगवान के निवास हे। संत मन पूछिन गा भगवान ला, सब झन संत मन, दुनिया भर के भगत मन तोर पूजा करथन महाराज, अब ते काकर पूजा करथस? कथे, मैं संत मन के पूजा करथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत के हृदय मोर निवास हे, अउ मोर हृदय में संत के निवास हे। त साक्षात संत के हृदय में भगवान के निवास हे, तो मस्जिद, कैलाश मंदिर के कोई महत्व हे? नहीं हे ददा, वो तो खुदे ओकर हृदय हे मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो संत के चरण के महत्व हे, एकरे सेती संत के चरण के वंदना करथन। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन को लगाना प्यारे गुरु के चरण। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे संत चरण में। मन को लगाना प्यारे संत चरण में। संत चरण में, गुरु के चरण में। संत चरण में, गुरु के चरण में। मन को लगाना प्राप्ति होगे, समझ जा। ये कलयुग में भगवान के रूप कोन हे? वही गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।